दीवाना बनाए के कर ले बेहाल गोरी, तोर से जे कहलो नी जाए। दीवाना बनाए के कर ले बेहाल गोरी। जोहार, नमस्कार। आज हमके बीच में एगो विशेष अतिथि उपस्थित हैं। अतिथि के हमरे बने रोमांस किंग के नाम से भी हमरे जाने सकीला, जे कि ये डुअर्स भर में डुअर्स कर ही बेटा होते हुए खाली रोमांटिक सॉन्ग, रोमांटिक गीत बनाते हैं और काफी अच्छा अच्छा गीत मैंने बनाए हैं। तोरे मुस्कान के देखी, तोरे साथ की खोजी, तोके दिल में जहाँ में बसाए ले लो रे। तोरे मुस्कान के देखी, तोके हर जगह खोजी, तोके आपन जीवन जोड़ी बनाए ले लो रे। कि देख लो नी जब से तोके मोर सजनी, दिल में बस गेले गोरी सपना दिखाए के। जोलेन मुंडा जी, रोरे के स्वागत है। जोलेन मुंडा जी, आज हमारे के बीच में रोरे आली और हमरे देखिला जे बहुत अच्छा अच्छा गीत रोरे बनाते, खाली रोमांटिक गीत मन सुनने के लिए मिलला। तो रोमांटिक गीत ही गावे कर एगो सोच कहाँ से आलक? रोमांटिक गीत गावे मतलब ऐसा हो सकेला, या तो कोई आदमी या तो प्यार में धोखा खाए, या तो फिर ओके बहुत ज्यादा प्यार होए, तबे जाके भीतर से निकलेला। तो रोरे के साथ में कैसन का है कि मतलब प्यार में धोखा खाए के गीत बन निकलाते या प्यार हो ही जाए से? सबसे पहले तो रोमांटिक का अगर हम बात करो बोले तो मतलब मोके पर्सनली फील होल कि एक जन कर होल नहीं कि वॉइस किस तरफ से जाते हैं, मतलब एक तो वोकल कर क्वालिटी होल बा किस तरह से सिंगर गाओ थे, है ना। तो मैं अपने आप के जब मैं वोकल के पाओ ना थोड़ी मेलोडी का हो या फिर किसी भी का हो, तो मुके रोमांटिक या फिर सैड गाना होल नहीं जे दुखी टाइप कर वाला गाना, तो उसे गाना गावे के लिए ही अच्छा लगल। मुके लगल वोकल कि ही मोर होए साइड में जाके। वोकल सूट करेला। रही बात एक्सपीरियंस कर कहो या फिर बहुत सारे चीजें रहे कहाला, तो उसन भी होते रहे। हमिन के एज भी आए उसन है नहीं, ऊपर नीचे होते रहे आदमी। प्यार में पड़ो या फिर हमिन खुद महसूस करे लू चीज के, मतलब या थोड़े बहुत फिर प्यार का असर है, है भी कह सको, है ना। और साथ साथ में देखी भी सकिल सांग दोस्ती मन में, है ना, झूठ तो हमें नहीं कह सको। होयल भी हमिन के एज है उसने है, है ना? एकदम। तो यह है। से लेकर असर तो हमिन के वीडियो में भी देखे के मिला था, काफी अच्छा सॉन्ग बने। तो देखत ही हमिन जे जोलेन मुंडा काफी अच्छा अच्छा गीत निकला थे, रोमांटिक गाना निकला थे, लेकिन इके शुरुआत कैसे होला इकर बारे में हमें थोड़े जाने के चाहिए कि इके शुरुआत जे गीत कर गीत ही मोके गावे के या मतलब गीत में ही आगे बढ़े के किसन सोच कैसे होला, शुरुआत कैसे होला? शुरुआत तो क्या बोले बचपन से ही है, है ना। गावे कर शौक हमेशा से ही रहे। जे स्कूल में पढ़त रहलो या फिर मैं जे शायद हेठेक भी नहीं सकत रहलो से घरी माँ मन पड़ोसी मन कहन की तो वो टाइम से गीत ऐसा लगे के, है ना। कभी कहीं ना कहीं और माँ बाबा कर भी असर रहे, उमन के भी हमेशा देखन में उमन गीताते रहन गाना, बाबा के देखन में गीताते रहन गाना, तो उके भी दिख के कभी-कभी, मतलब फैमिली से ही चलते आओ। फैमिली से ही चलते आओते, है ना। मतलब फैमिली में भी कोई ना कोई सिंगर बना है। सिंगर मन तो मतलब हाँ गावे वाला, गावे वाला है ना, है। गावे वाला है। सिंगर तो मैं भी ना कोई कर ली, है ना। और साथ साथ में कुछ कुछ दादा मन के भी मैं पहले से ही गाँव कर भी, गाँव कर एक ठो दादा रहला हमन कर, उके देख के भी मैं बहुत ज्यादा इंस्पायर हुई रहलो। वो दादा हमन के बीच में नहीं थे एखन, लेकिन उके देखो तो रहलो, मतलब गाँव थे, स्टेज शेयर करो थे, हमन के वहाँ प्रोग्राम मन होता लग, गाँव में बगान में होता लग, विशेषकर हमन के गाँव में तो गाँव तो रहला है। हमन के डाड़ा गाँव कर भी कई जन भाई मन रहला है, राहुल बोल के एक जन लड़का है, वो तो भी बहुत अच्छा गाँव रहे। तो मन के देख के कहीं ना कहीं फील होला कि नहीं शायद मैं भी गा सकूं। और फिर जब मैं स्कूल में ज्वाइन कर लो तो मुके स्कूल में कभी-कभी ऐसे पनिशमेंट कर तौर पे मुके गाना गवाल जाता था। पनिशमेंट में ही गावे के लिए मिलता हाँ, था। मतलब टाइम पास करत रहे टीचर मन के कोनो भी मन कर रहला, लेकिन बहुत सारा ऐसा घटना होएला जी, हाँ। पनिशमेंट देला गाय के सुना दे। हाँ एग्जैक्टली। और साथ साथ में उसने बढ़ते गेलो स्कूल में, क्लास जैसे बढ़ते गेलक, एज बढ़ते गेलक, तो कभी ना कभी मतलब जे घर में राष्ट्रभाषा मेटे राष्ट्रभाषा में पढ़त रहलो तो वहाँ कर कुछ स्टोरी में शेयर करे चाहबो ई विषय के लिखे। तो जब मैं क्लास 11-12 में रहलो तो हमने क्लास करीबन मतलब 230-215 का स्टूडेंट है राष्ट्रभाषा में, क्लास 11-12 का अगर हम बात करो तो वहाँ टिफिन का टाइम में विशेष कर हम इनकर पढ़ाई कैसे होता रहा, एक ठो बॉक्स में होता रहा, बॉक्स कर एक ठो रहे और उकरे में लाउड स्पीकर लेके लाउड टीचर स्पीकर पढ़ाते लेके, है ना। तो मैं क्या करत रहो, टिफिन का टाइम में डिस्टर्ब करत रहो सबके के। मतलब उखे यूज करके उखे आपने यूज करके, मतलब खुद का एंटरटेनमेंट और दूसरा के परेशानी कहो कि या फिर दूसरा भी एंटरटेनमेंट एंटरटेन ही कहो। होता है, मतलब एंटरटेन ही होता है। तो हुआ से मोर कहीं ना कहीं स्टार्ट होलक जर्नी। फिर सांग मन का ऐसा मिल रहा है जिनमें म्यूजिकल, बहुत ज्यादा म्यूजिकल रहा, मतलब गिटार बजाए का हो गया, फिर हर किस्म का इंस्ट्रूमेंट मन बजाए वाला सांग मन मिल रहा है। प्लस चर्च का भी एक ठो बहुत बड़ा योगदान है, गाना गावे कर लगे इन्होंने चर्च का प्रोग्राम वगैरह में गाना मन गावे, है ना। तो वहाँ से जर्नी स्टार्ट होलक। और प्लस अगर रही बात एल्बम कर करो, है ना, तो वो खन से करीबन 4 साल पहले से ही स्टार्ट हुई है। एक ठो दादा रहलक जशवंत क्रिकेटा बोल के, तो वो दादा से हमिन मिल रही कहीं प्रोग्राम जा रहा मैं, तो वहाँ से हमके जर्नी स्टार्ट होला। तो वहाँ से बहुत सारा दादा मन से मिलो, जेवियर दादा है, जेवियर लामा जो है, उठो हमर म्यूजिक उकर से मैं भेंट होलो, म्यूजिक कर लगिन जेवियर दादा। मतलब म्यूजिक गुरु। हाँ, म्यूजिक गुरु मैं नहीं कहबो, लेकिन म्यूजिक जितना भी मोर गाना स्टार्टिंग कर जे गाना रहलक, तो ओके म्यूजिक देवे के कंपोजर रहलक। कंपोजर रहलक, ओके। साथ साथ में रजत टेटे, जे हम इनकर फ्यूचर ऑफ एंटरटेनमेंट जो हमके चैनल है, उकर द्वारा उकर से मिले कर बाद में कहीं ना कहीं एक इनकरेजमेंट मिलला कि नहीं चल भाई, करे सको हम में। खाली कि एकला ताली नहीं बजल कहल नहीं वही, लेके मैं गाना तो गाय देबू, लेकिन बाकी सब कर कहीं ना कहीं एकले निकले के आदमी का थोड़ा सा मन में डर रहे कि कैसे निकलबो, कैसे चलबो, तो सहयोग मिल जे हमरे के नागपुरी जे इंडस्ट्री है, सादरी इंडस्ट्री काफी ज्यादा मतलब कम ही है, ऊपर से मतलब बहुत सारा है जे आगे इंडस्ट्री बढ़ल है, लेकिन हमरे के इंडस्ट्री कहीं ना कहीं थोड़ा पिछड़ा सा महसूस होला। कभी इकर में स्ट्रगल करते हुए नजर आए है? स्ट्रगल करते हुए नजर तो आहे भी, आओ थे भी और मतलब हम इनके दिशो थे भी। काले कि अगर हम इन पॉपुलेशन अगर हम इन काउंट करें जाब, है ना, तो हम इनकर आदिवासी पॉपुलेशन, सादरी बात करे के पॉपुलेशन काफी जगह है, जैसे बंगाल में आई, आसाम में आई, है ना, झारखंड में आई, झारखंड। उड़ीसा में आई, छत्तीसगढ़ में आई, अंडमान निकोबार, काफी जगह है। मतलब काफी अच्छा पॉपुलेशन है, लेकिन जिस हिसाब से पॉपुलेशन है उस हिसाब से हम इनका कहीं ना कहीं मुखे लागेला पर्सनली कि हमके सादरी इंडस्ट्री काफी आगे बढ़े चाहिए। मतलब खाली कि अगर हमें दूसरा लैंग्वेज कर, दूसरा स्टेट कर अगर हम देख मलयाली देखी या फिर कर्नाटक कन्नड़ा लैंग्वेज के देख लो, उनका एक जगह ही सीमित है, लेकिन उमन कहाँ है ना, और हम इन कहाँ है। क्योंकि अगर पॉपुलेशन के हिसाब से देखा जाए तो कहीं ना कहीं हम इनका ड्रॉबैक है। कहीं ऐसा नहीं लागल कि एजुकेशन कर वजह से भी, मतलब एकर में भी टेक्निकल जैसे न बता रही, टेक्निकल चीज का नॉलेज भी होए बहुत जरूरी है, तो का हमरे कर जे सादरी भाषा भाषी हैं या जे नागपुर इंडस्ट्री से जे मन जुड़े रहा है या जुड़े के चाहे ना, जे मन करे के चाहे ना, उमन के भी कुछ सीखे के चाहिए एकर लेकिन नॉलेज लेवे के चाहिए या एजुकेशन में कुछ करे के चाहिए ताकि और भी सीख के आगे बढ़ सके, ऐसा कभी महसूस होए टेक्निकल चीज कर लेकिन? टेक्निकल चीज कर लगिन, बिल्कुल बात बिल्कुल सही है। खाली कि एखन कंप्यूटर का जमाना है नहीं, तो कहीं ना कहीं हम मैं भी पर्सनली भले ही मैं मोर जगह लैपटॉप है, इक्विपमेंट्स वगैरह है, लेकिन मैं भी उतना इथी नहीं को, है ना। खाली कि हम इनका उस तरह से माहौल नहीं है ना, कोई रास्ता दिखाए वाला भी नहीं होला है कभी। पढ़ाई का क्षेत्र में भी पढ़ाई के क्षेत्र में भी पढ़बो नहीं पढ़बो कोई बताए वाला नहीं है ना। बिल्कुल, क्लास 12 के बाद में हम ब्लाइंड हो जाए कि का करे पड़ी, नहीं करे पड़ी गई के, है ना। तो कहीं ना कहीं वो टेक्निकल नॉलेज रहे बहुत ही ज़्यादा जरूरी है हम खाली कि एखन से अगर हमें 10 साल पहले कर अगर हम बात करो, कोई अगर सिंगर मन रहा है आगे कर उनके डुअर्स कर, तो केको सोचे भी नहीं सको तरीका आज हम यहाँ भी रिकॉर्ड कर सको के हम इनके बाइक की जात जाके पड़ा लग रांची या फिर रांची में। अलग अलग जगह। पहले यहाँ से सब एडिटिंग रिकॉर्डिंग सब सब रांची चीज में होने होता। होता लग, हाँ, तो होने आई चुकी है सारा चीजें, है नहीं? लेकिन डुअर्स में एखन बहुत ही स्टार्टिंग फेज में है। तो शायद कहीं ना कहीं एखन जिस तरह से यूथ में इंटरेस्ट लेवत है ई फील्ड में, तो मुके लागेल कि कहीं ना कहीं टेक्निकली भी हम आवे वाला 5-6 साल में काफी आगे जा कितना डिमांड है इकर, अगर कोई चाहत है कि हाँ मुके इस मतलब टेक्निकल चीज में या फिर मीडिया, जे एखन मीडिया का जमाना है, हर एक चीज कर लेकिन आदमी के एगो वीडियो विजुअलाइजेशन होए के चाहिए, ऑडियो सुने तभी जाके आदमी उनका दिसेला। कोई भी एडवर्टाइज करे के, कुछ भी करे के या कोई वीडियो कुछ भी बात के कहे के वीडियो के माध्यम से कर जाए, तो कितना एकर स्कोप लागेला? एखन के युवा मन के का सजेशन करे के चाहे, क्या का एकर में स्कोप है, मतलब कुछ सीखे से अच्छा है फ्यूचर में? अगर स्कोप का अगर हम बात करो तो हमके मार्केट भी देखे के लगी, है ना? मार्केट देखे के लगी, प्लस हमन डिमांड का अगर हम बात करो तो इनकम स्टेबिलिटी का है आदमी मन करो के भी देखे के लगी। जैसे कि अगर हम इन वीडियो प्रोडक्शन का अगर हम बात करो, हम इन लाइन में जब आई तो हम इन भी देखिल कि बहुत सारा ऐसे लड़का मन भी आए जे मन डीएसएलआर किन के, मतलब मैं तो मोर से बड़का तो के है के, है ना? तो वो चीज आहे हम इनकर यहाँ कहीं ना कहीं, है ना? तो ओकर से का होवेला, जे मन टेक्निकलिटी जे मन कर आहे, जे मन प्रोफेशनल आहे, वो मन कर मार्केट खराब होवेला, है ना? तो मैं ये चीज के थोड़ा फील करो ना कि एक तो होवेल नहीं कि गिटार धर दिलो तो मैं सिंगर, मैं एखन तक भी मैं अपने आप के सिंगर नहीं कहो ना, है ना? गिटार बजाए दिलो तो मैं गिटारिस्ट ना लगो। उसने कैमरा कोई धारो था या फिर तो उठो जरूरी ना कि उठो कैमरा मैन हो। प्रोफेशनल नहीं हो। प्रोफेशनल नहीं हो सके, लेकिन उठो का करेल कि जे मन टेक्निकल आहे थोड़े बहुत, है ना, जे मन अच्छा भी कह रहा, बहुत सारा इंडिविजुअल आदमी मन को मैं जानून जे मन कोर्स कई रहन, है ना, टेक्निकल मन कर अच्छा है, एडिटिंग बहुत सही है। तो वो मन कर कहीं ना कहीं जैसे कि एक ठो इठो कहीं ना कहीं एक ठो ऑर्केस्ट्रा का प्रोग्राम लिखे है है ना? ऑर्केस्ट्रा का प्रोग्राम दुई किस्म के रहेल। एक ठो होएल कि एक ठो अच्छा खासा बैंड है ना, और एक ठो बैंड है कि नहीं, मैं 1500 रुपये में मैं जाके गाई दूँ। गा देबो। है ना? तो वही वाला बात हो जाएला सब फील्ड में, टेक्निकल फील्ड में बहुत ज्यादा होएल चीज। तो ये चीज के हम इनके यहाँ देखे के लिए मिलेला आहे ये चीज तो।